85 वर्ष झाले। आखीती लेक देखायनी। आखीती देखायनी। पगेती चाले जायनी। पगेती चाले जायनी। बराबर? हा। तर तारी जी मार भजन बोलेर काही शक्ती छेनी। हा। पण जुबली तुला काय धनदान, घडी भर बजावे गोविंदा। वा रे वा। ही गोविंद आपणे खोचर मार देतो छे। हा। देव देवळेम छेनी। हा। देव देवळेम कचमत छेनी। तमारेच कन बेटो छे। हा। स्वाभा तमारेच कन बेटो छे। वा रे वा। करतानी भजन कच, काई लोक कच। हा। अब बरोबर झाड छ। हा। वो झाडन कासराम नावलीन वो पेड़ छ, पान कतरा छ, ई चेर बतावतो कन। वा रे वा। धरतरी मरगी बोन गाडा कच। हा, वा। नदी पाणीनी भरी, वो हांगोळी करे कच। वा रे वा। आणि आकर जाओ अंगा तू दाप कच। हा। एती वात। हाटेन जाओ तो हाटेन मनक्या कतराक छ। बोलो गरीब करण केजी तो बोला। 15 मिनिट टाइम। हा, कतरी खेळ बापू। हा। तो भजन, जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जेठालाल महाराज की जय। आग मारू सगुणी मो। आग मारू भायारी मो। आग मारू तू आजो मन प्रेमारे। आगा जगेरो। पूरा समुद्र पर कोण मलान छेनी? काय महाराज? हा। तर चार संत भेल चले गे। हा बा। काही अंदाज छेनी। अंदाज छेनी। पण स्वाभा जगतम चांदा सूर्या वरतानु नाम ओरो अमरच छ। अमर रेवाळो छ। आणि रचत बापू। हा। कसो संत मळेनी। मळेनी। अब स्वाभा कानी तुमने काई को। काई को। काई काई करन चलो गो लोको रे, काई नाने मोठे लोकून मालम छ। वा रे वा। कोणी? हा। नरे मनक्या मरगो वन जीवतो कीदो। हा। हा, छोरा छोरी कीदो। हा। नंदी माची कडक, नंदी माची जाडो काढो। काढो। हा, जेर पचा लीधो। हवा। ई काम कीधो सेवाभा। वा रे वा। आणि अबे सेवाभा। हा। अबे सेवाभा काय वात काय? काई लोक काय करत? काय करत? नकलीच बोल करत। नकली बोल, वा रे वा। हा, एक बोलू शकत। हा। मारो भिया रे, छेनी पुरानो जमानो बदलगो छ। बळा काई रे, बळा काई रे, मारे सेवा देव दाता, बळा काई पडेल। मारे भाया सारीको दाता, बळा काई पडेल। हा, हा, हा। तुझी गाडी पाणी माझी डुबरी नाव। भावेची तुझी बापून हाक मार। बेटो बेटो वरी नाव लोट। काई रे, लोट काई रे, मारे भाया सारीको दाता, बळा काई पडेल। हा। मारे सेवा सारीको दाता, बळा काई दुनिया। हाय। हा, हा। डुबरी, राजा नाव पाणीम डुबरी। हा। धोका खारी। धोका खारी। 33 कोटी देवेन हाक मारो ते आडो कोनी। आडो कोनी। पण दुनी विचार कीदो, गोर समाज माई महान संत सेवा भाया। हा। सकल जाई वो नाम भजे, हा। आणि बेटो बेटो नावे लोट। नावे लोट। मला काही रे। काही रे, बाळे भाया तारी को दादा, बाळा जगाय बाळेला। वा भाई वा। बाळे सेवा तारी को दादा, बाळा जगाय दरिया। हो, हो। ई सेवा भा काम करतानी चलो गो। हा। करतानी कसं? आहे। ई बापूर कहाणी सगळे मालम छ। मालम छ। कोनी? हा। आकाशे मामा आचल मारे मारे। हे। पाणी दे, पाणी दे, आकाश। उल्हास, उल्हास। उल्हास। हा। उल्हास। धावशी। धावशी। उल्हास धावसिंग राठोड, एक साबुती 101 रुपया बहुमान। धन्यवाद। मधुकर जाधव, राहणार जळगाव खान्देश, एक साबुती 21 रुपया बहुमान आयो। धन्यवाद। चालू भजन सुरुवात। आकाशे मामा। हा। साखरविरा। बालचंद जाधव। बालचंद जाधव साखरविरा। एक सामुती 21 रुपया बहुमान। तो करण भजन कसं? आकाशेम वाळ छ कच, वाळेम हांगोळो छ। थंडोगार पाणी छ कच, पाणीमा आगार छ कच। आगार छ कच, बोलतो, बोलतो। हा, वही तो भजन छ मारा। कोनी काय? हा। 5 तोलेची भीक बनायो, तीन मुली रोजारा खा। रोम रोम कर काम चलायो, चटचट कर कर हारो था। ओरे माई, ओरी बोलारो खानी रे। हा। ओ, पाच बत्तीस का पाचानी के मनवाचा बजारो था। सुरत सुरत की मुर्दन माता राक्षसी जागारो था। अबोले माई काला काला रो खानी रा। हा, हा, वा, वा, वा। बेटे जानी रे। घरेला जगवेळा का पिटकोवन का खंबा था। आवत जावत कोई ना देखा, वही बड़ो हाथ जम्मा था। वो कबीरा भजन गावा जानी रा। अरे वाह। बापू, आकाशेमा वाळ म्हणजे एर फोड कुठं भजन काई छ? काई छ? आकाश मध्ये 3.5 हात आपण गाय छ। हावा। बराबर? हावा नी। ई नाक छ। हा। ई नाक। नाक। हवा खिंचच। खिंचच। अन पेटेम नाकच। पेटेम नाकच। अन माईच हांगोळो। माईच हांगोळो। बराबर? हावा। उपरती लोटच। हा। करतानी जीवन चालू छ। करतानी जीवन चालू छ। लोमा। हा। मनक्या मरत थंडो वेन मरत, गरम मरत? थंडो वेन मरत। बराबर छ। हा। करतानी उंचाईचा अंगार जातो बरोबर। हा। एक नाक वर कन बेस जावच। हावा। मरेनारो तो नाडी देखच। नाडी देखच। नाडी जत्ताणू अंगार उतनचा रच। हा। वत्ताणू वर नाडी चालू करायचं। चालू वर कचा अंगार मारा। अंगार छ। हावा। अनु वलागो। हावा। की थंडो, थंडोगार पडगो। हा। चलो गो कच माटी। चलो गो आपलो। हा, आकाशेमा माळ छ। हा, हा। हा, हा। मग भेंडे माला काम चालू आलो। और कोनी, कोनी चालू, ई बोला तो ई। ई बोला तो। काय कसं? हा। भेंडी माला चले आलो। हा, भेंडी माला चले आलो। हम कुंवारा छोरी, जवान छोरी चली आई। हा, हा। अब चली आई वो, ए बाई मको कोणची बाई? हा, कोणची? डोकरा बोले, डोकरा काळो डोकरा। हा। मग तू रची कत? रची कत कलागो? मन घरी छेनी। हा। मन दार छेनी, दार छेनी, छेनी, बाप छेनी। वा रे वा। देख छोरी। देख छोरी। अब छोरी कुण असत? कुण छोरी छ? कोणी? हा। मना बापेर चोरी। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। मना बापेर चोरी। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। चार धनान चोरी किदी भार चार। चार, चार, चार। चारी लोकी दी काही समाचार। तरी छोरी कुंवारो पडली। हाय। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। आहा, चार धनान भरतार किदी। वा रे वा। आणि चारीनो संसार किदी। हा, चारी संसार किदी। तरी कुंवारच पडी छ। म्हणजे छोरी छ कुंवार। हा, तू आजी कुंवारच पडो। हा, कुंवारच पडी छ। हा। अन छोरी न बेटे अबुजी तो आणि छोरा। आहा। एकली ती आचार पोटी अन पोट। आहा। तरी छोरी जीव कपारी। आई। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। छोरी रे मैं माऊ केली न कालेनी। कान तुझ्या गोटे ताणू छोरी वो मागेनी। हे बना बापेन। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। आहा, ते छोरा वेगे, आधार पोटी पोट देखली, तरी छोरी जीवतच तरी जीवतच पडी छ। हा, वो छोरी री महिमा केली मुकालेनी। कान तुझ्या गोटे ताणू छोरी वो मागेनी। अना बापेन छोरी। तारे बापेरा पूजा छोरी केराची तू। हा, हा, सगळ्यांनी सगळं, ही भजन असोच, ही छोरी महिमा केलीच कळेनी। केली कळेनी। त्याच्यानु कान तुझ्या वस्तानु छोरी मरेनी। वो छोरी छ कुणार? छ कुणार? कटाळी कसं भजन? हा। तारे चादी माई मोग बरोज। तेरे जजमानी। बोलियो। मना बापे छोरी आई छी तू, कु जाव छी तू, तारे याडीन पूत बाप छोरी छी तू कोनी। ई छोरी भाव, भाव अन भक्ति अन चार वेद, साई शास्त्र अन 18 पुराण। भाव छ, ऊ छोरी छ। भाव भक्ति मरेनी। जब चालू चांद सुया तो जो पर आपणो जो भाव छ, अन भाव मरत काई, भक्ति मरत काई? बराबर छ काई? तेरे जजमानी रोगा रोगा। कबल देशेरो राजा फरांगी। कबल देशेरो राजा फरांगी। तिनी राजारो एक वे जवानी। तिनी राजारो एक वे जवानी। अरे बापे बदनामी जायेनी। अरे बापे बदनामी जायेनी। ए राजा तू तो सेवा भाया। ए राजा तू तो जय सेवालाल, जय सेवालाल।